प्रकरोति भस्मान् सर्वासुरान् ऋषयान् प्रहिणोति शास्त्रम् लोकान् प्रयान्तरितमोति शास्त्रभूता इत्थं मतिर्भवति तेषु विदेहि साध्वी प्रभानि करविस्फुरणस्ततो शूलाग्रकान्ति निवहेन दिशोऽसुराणाम् यन्नागता विनयमन् सुमदिन्दुखण्ड योगाननं तव विलोकयतां दधेतौ वृत्तसवनं तव देविशेनं रूपं तथेतदभिचिन्त्यमतुल्यमन्ये वीर्यं च हन्ते तदेव पराक्रमान् वैरेष्वपि प्रगविदेव दया त्वयेत स्वाहेनोपमा भवतु तेस्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यतिहारिपुत्र चित्ते कृपा सवरणेषु रता समेष्टा त्वय्येव देव वरदे भवदत्रये विश्वाहारैलोक्यमेतदखिलं रिपुरासनेन प्रातं त्वया समरमर्दने देवि हत्वा नीतादिवां रिपुगणा भयमाप्यपास्त अस्माकवन्दसुरारि भवन् नमस्ते स्वाहा शूलेन पाहि मोहिनी पाहि खड्गेन चमविगे घण्टास्वरेण पाहि चापल्लानेश्वरेण च स्वाहा प्राच्यां रक्षां दैत्यां च